जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी। तो स्वागत है अपन चैनल दुर्गा सीजी व्लॉग में। तो आज मैं आप मन बर लेके आए हूँ परसा पान की रोटी संगवारी हो, पान रोटी, अंगाकर रोटी। तो चलो बनाथन हमन हा। तो ये डालेन हमन हा चूल्हा में छेना, गोबर के जो उपले बनथे ओला डालेन संगवारी हो। एला पूरा अब्बड़ अकन हमन डाल लेना संग बहुत सारा। तो एकर से हमन रोटी सेकबो, रोटी बनाबो यही में। तो ये हरे रात के बचे चावल, अउ ये हरे पत्ता, परसा पत्ता। तो हमन डालेन थोड़ा से नमक। अब एला हमन अच्छा से मसल लेबो संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। अब ये हरे चावल आटा, तो एला हमन डाल लेथन। आप मन थोड़ा थोड़ा करके डालहू, हम तो अउ लगे त बीच में अउ थोड़ा सा डाल देबो संगवारी हो। एकर हमन अच्छा से डो बना लेबो। तो देखत हो कतना मस्त मसल मसल के सानत हव मेहा। तो ये हमर थोड़ा पानी डाल डाल के हमन डो बना लेबो संगवारी। तो ये हमर छत्तीसगढ़िया मन के फेमस रोटी हरे संगवारी हो, परसा पान के रोटी। हमर दादी नानी मन ये रोटी ल बनावय संगवारी हो, अउ सुबह के नाश्ता रहय। और अभी तो आलू पराठा, इडली, चाउमीन, पास्ता ये सब बनथे संगवारी हो। ये फेमस रेसिपी, एकर स्वाद आप मन कभी नहीं भूलू संगवारी हो। एक बार खाहू तो एकर बार बार बनवाहू संगवारी हो। तो ये हमर सीजी नाश्ता हरय, तो एक बार जरूर ट्राई करू और कमेंट में बताहू। हमन हाथ के सहायता से ऐसे गोल कर लेबो संगवारी हो। हमर दादी नानी की रेसिपी आप मन से मैं शेयर करत हव, तो बना के जरूर देखू संगवारी हो। गोल करे के बाद तल हमन अच्छा से धो लेबो संगवारी हो। धो के देखो मैं सुपा में या अपन कुछ भी में कर सकत हव, मैं सुपा में करत हव। अब एला हमन थाली पतरी जैसे सिलबो संगवारी हो, पतरी तो जानत ही होहू। तो एला हमन ह इही में बनाबो संगवारी हो रोटी ला, तो ओकर नाम से हमन ह एला जोड़त हन। तो ये लेन अगरबत्ती काड़ी संगवारी हो, तो ओमा हमन ऐसे जोड़ ले, ये देखत हो आप मन, ये तरीका से आप मन ला जोड़ लेना है। देखो एकर से ये पत्ता मन अलग नहीं होवय संगवारी हो, एक ही में चिपके रही। देखो तो वो ये मस्त एक में चिपक गे। अब रोटी ला डो बनाए रहेन ओला हमन इही में थपड़ लेबो संगवारी हो, फैला लेबो। आप मन देखत हो ये तरीका से पूरा फैलाना है। देखो ये रोटी नुकसान नहीं करे संगवारी हो, हमर स्वास्थ्य के लिए फायदेमंद हरय ये रोटी ह। हो, बिना तेल के बनथे संगवारी हो, एमा तेल बिल्कुल नहीं लगे, तो ये छेना पूरा जल गे संगवारी हो। अब एला फैला के हमन ह जो हे बना रहे परसा पत्ता में ना, ओला हमन डाल लेथन। ऊपर से भी अच्छा से ढक देबो संगवारी हो, ताकि एकर धुआं अंदर न जाए। देखो ये तरीका से पूरा ढक लेना है हमन ला। अउ पत्ता में ढकाही तो जल्दी से रोटी जले भी नहीं, मस्त कर बनी संगवारी हो, नरम नरम मस्त मोटा बनथे। ऑयल फ्री हरे संगवारी हो, एक भी ऑयल नहीं डाले हो। आप मन देखे हो मैं तेल के प्रयोग नहीं करे हो संगवारी हो। तो एला हमन ह पका लेबो संगवारी हो, लगभग आधा घंटा से ऊपर बनही संगवारी हो। ये पकत फ्री टाइम होही तभी बनाहूँ संगवारी हो रोटी ला। तो ये है टमाटर, मिर्चा और धनिया, तो एला हमन सिल म पीस लेबो संगवारी हो। रोटी के संग म ये चटनी ह बहुत अच्छा लगथे संगवारी हो। तो थोड़ा सा नमक डाले के बाद हमन अच्छा से घिस लेबो। टमाटर ला हमन बाद में डालबो संगवारी हो। तो आप मन ह ये रोटी ला घी के साथ में, तेल के साथ में, या ये टमाटर के चटनी, मिर्ची के चटनी के साथ में खा भी सकते संगवारी हो। दही म भी अच्छा लगथे। तो मैं बनाए हव टमाटर के चटनी सिल म पीसे वाला सिलपट्टी में। तो देखो कतना मस्त पिसा गे चटनी ह। अउ ये त उठा लेथन संगवारी हो हमन चटनी ला। अउ एक देखो संगवारी रोटी भी अच्छा से पक गे। अब एला हमन ह एक एक करके छेना निकाल लेबो संगवारी हो, एक ठन डो जल के। ये देखो पत्ता भी देखो अलग अलग ही निकल जावत हे। ये रोटी ह, एला मैं पलटा के अउ रखा संगवारी हो। ये देखो निकाले हव, फिर रखे हव संगवारी हो, आप मन ला नहीं देखा पाया मैं ओला, थोड़ा से अउ सेके रोटी तो उतना मस्त दिखत हे। तो ये ला आप मन ह ट्राई करू संगवारी हो, ये मस्त लगथे, स्वाद में भी अच्छा संगवारी हो, एला सब पसंद करही। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में, अच्छा लगिस हो तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर।